बढ़िया दुआर आइल बा। करे हाँ सरवा का कबेल घुमौले बड़ी रे अब तकले कहो दुआर के दर्शन ही ना हो खर। अरे घबरा मत एकदम अभी तो दुआर आइल। कोई को देखत नहीं कि गली खचवा देले होई मल खाँच पाक से लेटा गेल गोड़। आओ आ गइल घबरा मत अब आइले हम। कहाँ लिया जाते रे तुरे? कहाँ लिया जात नहीं? अरे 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 ए पहाड़ पे चढ़ल तरकारी ना हो तो के सरऊ कहीं के गिरे में पाई हम। ए के बा हो के बा ए बहनी ए भाई ए मौसी ए चाची ए मामी ए के बा हो। अरे सरवा कौन नहीं से बोलत का रे? ना हाँ ना केहू नहीं के बोलत। का कल जरी हां चल दूसरा दुआरी और नरियो के बा हो ए माली ए काइन हे का चिल्ला तड़ जा आज दिन भर में तो हम लोग के पारा पारी एक एक जना के लागल रहता टे। ए महाराज आज जेतना तो चाव रह गया का मोहरिया नहीं खेला। ए मालकिन अनहरा लंगड़ा पर दया करी भगवान भला करी हन रर जोड़ा लइका होई हस हे घर द्वार आगे बढ़त रही। आँख नहीं खे तो हंसी आशीर्वाद दे तड़ कहीं बूढ़ा पुरानिया के मत ही आशीर्वाद दे देन तमार के गोड़वा तूर दिया सना तो बटले बड़। अरे बूढ़िया के जवान रे बूढ़िया के जवान तनी मनी जमा लागतिया। हां त लइका फेक हो जस न त ठीक का बते तड़ जा कुछ ना सुना जा लेके आब तनी ठीक बटे ठीक है बा बहुत ही पागल कहा बा लियै का रे? हां गोलिहली आवे घबराई भी जन करत। हो तनी की इंतजार करो अब ससुरा हम इंतजार करे के मन नहीं करत रे लौकत नहीं खे ना नारी देख ले पर चलो ठीक बा। ले आई महाराज के एकदम देरिए क के ले आई हमर ये कोई गो दुआरे जाए के बा ले आई हो का ना बा। का रे हां अब ले ना लियै का रे? आवता घबराई भी जन करत ले आई जी मालकिन यही मालकिन ले आई महाराज जल्दी बगे का चिल्ला तड़ जा हो। हाँ तो न जाने लेका फालतू बैठल बन जा तोरा जा महाराज करे बड़ा नीमन बोलती है तनी देख ली का नारी हाँ? अबे देखबो का हो जाई तन की और लिया दी मालकिन हमने के दो जना बन जा तो कम से कम दो जना भर लियाई। अब बताई एक आदमी के पेट में जाई तो ठीक लागी। तो जे आगे दुआर देखा ना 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 आगे देख ल जा आगे देख ल जा देखे निकाले लगली। ए मालकिनी के करते महाराज दिहल धन फिर लेवे के ना चाही कहां जबरदस्ती ले बजा बहुत लेकिन निक लागतिया। जा जा निकल जा बढ़िया से टोटा काली रे टोले हां टोले जाए ए मालकिन ए मालकिन महाराज अब का भइलो भिक्षा दे दहनी त अनहरा लंगड़ा का आशीर्वाद लेते जाई ताकि घर में तरक्की होई। हां केने बाड़ी रे दे के हर आशीर्वाद बाड़ी तनी दे दे। अरे तो दूर ही से द आशीर्वाद भगवान भला करी हो लक्ष्मी जी के कमी ना रही धन दौलत से भर रही कह दे कोठिला विचार कबो लोग खाली कही। ना होई एक दर्जन लोग ए! होई हो सो अरे एकदम ई का करता हो सरवा अखिया खोल दहले का रे अरे सरवा भाग गइल रे बाबू। अरे लंगड़ा रुक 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 कहां जी बसन सरवा तारा मुड़ी अटलो अरे अरे सरवा अरे रुक मारना दोस्त मारना दोस्त हाय हाय ओ करे पलानी रे हाय हाय ओ करे पलानी रे उजी हाय हो दादा एकरा मुड़िया के आवत सन भीख मांगे बताओ हो यान हर के अलंगर के भेष बना के ढोंगा ढोंगी आवत बसन आज के बाद हम ना दे भीख उख घर में घुस जइह सन का चुरा के लेके जइह सन कोनो ठीक बाटे जनात रख एकदम आन्हर ह आ तो टा के मैं दे आशीर्वाद देत रहल पहले जाके गांव में हल्ला करे दो छोड़ दे जान बचा के भागो भैया एकदमे बड़ा बताओ अनहरा के कौन हाल भइल होई। हे भगवान देखियो भगवान बेचारा के बचा दिहो। हे प्रभु देखियो तोहरे पर नैया बा बचा दिहो। रे अनहरा आ गइले तेरे सर जी बच गइल अब तो बहुत मार मर रही है अस चप्पल मार मत देखी कि पछवाड़ा बाप रे बाप सरऊ हम भगवान से दुआ करत रही तारा खातिर कि अनहरा के कैसे बच जाई तो ठीक रहल
जान चल जाई ऐसा में सरऊ। तू तो बढ़िया से ताकत रह सर तो पहले ही पहचान के बताओ कहना चाहिए कि खतरनाक बिया कि बढ़िया बिया। हाँ सरऊ तारा नहीं के बुझात तब देना देख के सामान अखिया खोल दे तड़। ससुरा आशीर्वाद देत देत ढक्कन में खुल गेल भक से तब का करब। अब खुल गेल तो खुल गेल डरेक हो गइल हो और डरेक हो गेल तो पकड़ा गई नहीं। जान के आन्हर बनबो तो का होई। चलो तार अखिया निकलवा दी भीख मंगवाई को बोला निकली ना रे। और माई अरे अरे ना हो। अयो दादा बाप रे बाप नतियन तो गलन के पाछा हम केतना दौड़ने दौड़त हाफ हो गई कहाँ जाने कहाँ लुका गुल हटे भेटाई रहतन कि ना तो या तुमका के लथार के मरले रहती आ गांव घर में इतना पिटवती उनका नानी याद आ जाती नानी याद आगो रहती ना छठी के 2 दिन कर याद आगो रही न तो कहतन कि हाँ गाँव में भीख मांगे गोर। अरे अनहरा के अंगवा छियो ले बानी आई पसीना पोछे खातिर छोड़ के गोल ह के जानी कहाँ से आइला कहाँ से नहीं रल ह। बताव हो दुआर पर खड़ा कर और कहता कि ए भीख 2 आदमी मांगे वाला बानी जा 1 गिलास उनका के द 1 गिलास उनका के द आशीर्वाद देता मन ऐसे जैसे कि नाथ के बुढ़ावा दादा भइल बड़न कहाँ गोल ह। ये दूर बबुआ कहो ये सुनो का हो जान थोड़ा कहूँ में बड़ा भार बा हो डराई बबुआ घबराई इतना बड़ कुछ भइल बा। भइल बा ई मत पूछ कि भइल बा ई कह कि हो गइल बा का हो गेल हो कांड हो गइल बा कांड हो गइल बा हो केकरा संगे 2 गो कइले बड़ा सन गांव में कांड आइल बड़ा सन घुस गइल बड़ा सन अब पता नहीं किडनी चोरवा हवसन कि आके चोरवा हवसन कि घर चोरवा हवसन कि लड़की चोरवा हवसन कि भौजाई चोरवा हवसन कुछ हमरा पते नहीं के 2 गए हवसन एगो लंगड़ एगो आन हो। डराओ तरू के बताओ तरू। अरे जरा बाबा तो नहीं कि हो अपने आँख से देखनी हो जान तो आन्हर रहल ह भीख मांगत रहल बसन एगो लंगड़ रहल ह तब तो लंगड़ा रस काउंटर बा लंगड़ा के दौड़िए ना जाइए अनहरा के लोग में ना करते कर कल तू का कांड करी हसो। इहे त बात के अफसोस बा इहे त बात के अफसोस बाटे कि ढोंगी करत हसन ढोंग जानत बा कैसे देखनी ह आशीर्वाद देत रहल कि भगवान भला कर 12 गो लइका ओकसन तो ओकर आँखिया के ढक्कन में खुल गइल और देख मारनी ह जितना मारे बोला उतना मार देनी हम केने गइल हसो। ई तो भागल हसन हेने हां आ हेने गोल है एगो तो भागल है धान के आरी लेकिन एगो गांव में लुकाइल बाटे अब कहाँ बा कहाँ नहीं खे देखो ढूंढावा एगो के देखनी हम कोन भागत जात रहुए थोड़ी देर पहले ही मोट खरा लका। हाँ उहे अरे चलो देखा ना ओकरा अंगवा छिया बा हां पता ल बैठ के आय बैठ के हां पता हो जे का हो दौड़े रहलु का बे ओकरा के आता ना दौड़ैले बानी न कि 4 दिन तक से है तक चुत्तर धके बैठी हन मतलब बैठल बा गवे बैठल बा ना चलो गांव में डांटा उठाओ पकड़ अरे डांटा उठाओ डांटा चलो अबे ना लखेदल जी चलो